केवे झूठ बोले करे निंदिया। लेकिन आज झूठ रो सबसूं बड़ो साधन आदमी हाथ में लेन चाले। ऊबो तो वे आबू रोड रेलवे स्टेशन माथे, कोई फोन लगावे ने कठूं बोले भाई, के सा हूं तो श्री बाबा रामदेव होटल माथे ऊबो हूं, वठूं बोलूं। सबसे बड़ा साधन है ये झूठ बोलने का। हाँ, आजकल देख लीजो, सबूं ज्यादा फोटो आवे जो फेसबुक माथे वो, चाहे व्हाट्सएप माथे वो, सब कलाकारों री आया करे। क्यों रात रो बेटा रा बाप नींद तो ले नी वे, भजन गावता वे, एक जणा ने कने तैयार राखे, मारो फोटो हैंगूं पहला चाढ़ देजे तू। सबूं पहला अपलोड फोटो भजनियों रो, सिंगर रो वे जावे, क्योंकि टाइम ही एड़ो है। पहला रा डोकरा लोग साफो पहरता, धोती पहरता, पगरखी पहरता, अंगरखी पहरता, हमें टाटा हूं टाटा फ्री है। धोती पहरणा छोड़ दिया, पहरण लागा पैंट और बूट। धोती पहरणा छोड़ दिया, पहरण लागा पैंट और बूट। बाहर जायने करे मजूरी, तनखा सारा जावे खूट। गांव हूं हेर में जावे जणो धोतिया में जावे, साफा में जावे। पाछो हेर हूं गांव में आवे जणो पैंट शर्ट में आवे। गांव वाला बूढ़िया पूछे, केरो काम करे रे? के गवर्नमेंट सर्वेंट हां। केड़ा सर्वेंट हो? के हेलीकॉप्टर रा पायलट हां। जणो माथा हूं बाल क्यों गया? क्योंकि ओटे सिरोही में, ओटे घंटाघर में, जोधपुर में तगारी नोक नोक न आधू हला बाल तो बेटा यही उड़ गया। के सा आ तो टाट है, टाट। टाट ही तीन प्रकार री होवे, कणी वेवे तो नाराज मती वेजो, हां। तीन प्रकार री टाट वे, आगू गियोड़ी जगह धन टाट, बिचूं गियोड़ी जगह तगारी नोक नोक न टोटा टाट, लारूं गियोड़ा थोनी ठा न मनी ठा वे, हां, गेली टाट है, कने की कोनी। धोती पहरणा छोड़ दिया, पहरण लागा पैंट और बूट। बाहर जायने करे मजूरी, तनखा सारा जावे खूट। केवे हेलीकॉप्टर चलावां, घरे आया जद बोले झूठ। लंबा लंबा बाल बधावे, जुओं बैठने काढ़े अपूठ। देखा है कि बाल बधा जाए जणो टाइम माथे हिनोन नी करे जणो जुओं पड़ जाए, मैं मोरो। जणो घरे बैठो बैठो कमरो रो आडो देन होले होले काच में बैठो बैठो कठीड़, कठीड़, कठीड़। जेड़े बई आवे, कोई करे रे? के सा राते उठे काले मावल जागण में गियो जो बूढ़िया अमल हलो दे दियो, अण वास्ते माथा में खाज हाले री है। यूं ठा कोनी बेटी मैं मोरो मोरो पकड़ीज रियो। एक भगवान रो भोळो भगत, भगत भगवान रो भोळो भगत पेन ने डायरी घरूं ले निकलियो कि भगवान कठे कठे गलती करी। केवे मिनख ही गलती करे, भगवान कठे गलती करी, आज सबसे पहला भगवान री गलती लिखूं मैं। पेन और पानो लियो हाथ में, घरूं बारे निकलियो। घरूं बारे निकलियो ने एक मतीरा री बेलड़ी आई। भाई के सबूं पहला भगवान री आ हैंगू पहला गलती है। पेड़ तो दे दियो इतो छोटो ने फल दे दियो इतो मोटो। गलती एंट्री में कर दी। धके गयो, नीम नारायण रो पेड़ आयो, निंबोलियां लागोड़ी ही। ऊपर भाळियो भाई के भगवान री दूजी गलती, पेड़ इतो मोटो ने फल इतो सो छोटो। जेड़े ने ऊपर कोई तोतो चुओ एक निंबोली पटकी, निंबोली पड़ी बेटी नाक रे माथे, नाक रे माथे पड़ी ने भाई री दिमाग खराब हो गयो। ओ हो हो हो, अण जगह अगर मतीरो वेतो तो, हैं? ओ सेप आप खराब हो जातो। लेकिन भगवान कठी गलती नहीं करतो सज्जनों, गलती कर रियो जो इंसान कर रियो। परमात्मा ने कोई गलती आज तक तो नहीं की है और नहीं कभी भगवान गलती करेगा। तो आजकल बहुत लोग होशियार हुआ करे, आपने ध्यान है, सब लोग आपा आपरे में होशियार है। दो जणा आपणे कोई आबू रोड रेलवे स्टेशन माथे गया, रेलवे स्टेशन माथे गया ने भाई रे कठी जाणो तो बम्बई अहमदाबाद भी जो। डब्बा रे में भीड़ देखी वे तो खतरनाक आप गणी। एक जणो बोले, "रे काई हुओ?" के अरे भाई डब्बा रे में तो भीड़ बहुत ज्यादा है। तो के अबे अपणे चालण रो कोई साधन नहीं है। तो के थू थोड़ो सो गळो मने में काढण दे दे। वो दूजोड़ो मळे जो गळो में काढियो, डब्बा में गळो काढ और जोर चिल्लायो के वे सांप आगो, सांप आगो, सांप आगो। के डब्बा मूं जित्ती भी सवारी हो जो हबीड़ करती नीचे आई, पराले गेट, बीजोड़ा गेट। भाई बरोबर ऊपर जाए ने रेलवे गाड़ी रे में ऊपर वा सीट वे नी, सीट में जाए ने हो गया आराम, के अबे चालती रेला। गाड़ी चली गई। सुबह री टाइम में देखो चाय वाला, कोफ्ता वाला, मिर्ची बड़ा वाला, चाय वाला, कोफ्ता वाला तैयार बैठा है, दूसरी भन्नी लियाड़ा बना अटकी दौड़ावे रेलवे स्टेशन माथे। वो चाय वाला ने कोफ्ता वाला चिल्लाए, जेड़े एक भाई उठियो रे कि भाई साहब कयो स्टेशन आयो है? के स्टेशन तो अजे आबू रोड आगे, आगे होच मती कर। के क्यों, मैं तो राते चढ़िया। के थे तो घणा ही राते चढ़िया, पण काले काई वो गाड़ी में आयो सांप, जो स्टेशन मास्टर काई कियो डब्बा ने लाख दियो लारे और गाड़ी चली गई। इण वास्ते सज्जनों, आदमी री होशियारी कोई काम नी आवे। जो परमात्मा करता है वो खरी करता है। नर चीती री तिह रहे, हरि चीती तत्काल। अरे बलि चावतो स्वर्ग में, जाने पठा दियो पाताल। भगवान करता है वो सब बरोबर है। तो पहला रा डोकरा लोग रामा सामा करता, जय माताजी री करता, जय रुगनाथ जी री करता। हमें एक जणो साइकिल माथे यूं छड़ी उड़ावे ने एक जणो यूं जावे, एक जणो हामा हाथ करे, भाई साहब महंगाई घणी, हमलो नीचो माथो करे, थाऊं बुरा हाल म्हारा है बेटा बाप। देख लीजो कंटे में खुद आप यूज करो। यूं ऊपर हाथ लगावे, हमलो नीचो माथो करे, कि गाड़ी छोड़ जाए जब नीचो पड़ जावे। बिल्कुल रामा सामा चला गया, चला गया है नमस्कार। अरे हाथ मिलाने झटका मारे, thank you बोले बारंबार। Thank you very much तो कहणो बहुत जरूरी है। पहला रा रामा सामा, जय रुगनाथ जी री, जय माता जी री, जय पिताजी, जय परमात्मा री। अब कोई रामा सामा इनकी की कोनी, वो बिणु राजी ने मैं बिणु राजी। बस हेलो हाय माथे जिंदगी टिक्योड़ी है, अणुवती कोई बात ही नहीं। रामा सामा चला गया, चला गया है नमस्कार। हाथ मिलाने झटका मारे, thank you बोले बारंबार। पर घर बैठा बात बणावे, मन में के महा होशियार। और नाराज बेवण नी काम नी है, इण कळजुग में मौज उड़ावे, के दर्जी न के नाई। दर्जी पूरा कपड़ा रो पापो काट न के काई करियो रे, के ओपन शर्ट। सिलाई कितरी हुई? के साहब पैंट शर्ट रा दोई ने मिलन 650 रुपया वे गया। अरे 650 हुआ करना तो सा महंगाई घणी है हो। हमें दो गट्टी हूं ज्यादा तीजी गट्टी लागे नी, पण फिर भी महंगाई घणी। नाई पहला कुर्सी रे माथे बावणी, पछे फुहारो मारी, पछे आगू कपड़ो काढ़ी जणा अमर बकरा रे बची कट दे गोली। काई करियो रे? Hippie cutting, hippie. चार्ज कितना हुआ? के सा बाल दाढ़ी रा दोई रे मिलान 55 रुपया वे गया। अरे 55 रुपया हुआ कहना तो के सा महंगाई घणी। एक उस्तर रो 20 रेडियो जाए, बिन्ने तो की नीठे कोनी, फिर भी महंगाई घणी है। रामा सामा चला गया, चला गया है नमस्कार। हाथ मिलाने झटका मारे, thank you बोले बारंबार। और अब बात आई मातृशक्ति की। माँ, भारत की ये नारी सजना रोज सिनेमा जाए। आपरे गांव री तो बात नहीं है कि गांव में तो नहीं है ऐसा, अपने हेरो हेरो में सिनेमा हॉल घणा लागोड़ा है। भारत की ये नारी सजना रोज सिनेमा जाए और तुलसी पूजा छोड़ दी ने फिल्मी गाना गावे। पहले बुजुर्ग ही सिखाते सत्संग में नित जाना। और अब बूढ़िया फूदी गावे फिल्मी डिस्को गाना। पहला ये माता बहनों, इन्होंने ध्यान है, बूढ़ की है, उन्होंने पहला 80 कली रा धाबला पहरते। गमक घाघरा छोड़ दिया, पहरण लागी पेटीकोट। अरे जूती जगह सैंडल पहरे, सही आवे पगों में चोट। बैद बैद ऊंची एड़ियों रा सैंडल पहरे, एक न दो न तीजो पग डगे, बाई रो मुंडो धूड़ बड़ो हबड़ कर। ऊंची एड़ियों रा सैंडल पहरे, चाहे आवे पगा में चोट। एक हाथ में कड़ा पहन ले, एक हाथ में बोंदे घड़ी। एक हाथ में कड़ो परो पहरी ने एक हाथ में घड़ी बोंदी, बाई जी ठेठ यूं ही जे, कोई पतो ही नहीं लगे। एक हाथ में कड़ा पहन ले, एक हाथ में बोंदे घड़ी। अरे बैग हाथ में छोटी उगाड़ी, फिल्म देखने चाल पड़ी। अरे बिगड़ी भारत की चलनिया, कैसे सुधरे या, रंगी फैशन में दुनिया कैसे सुधरे। पहला रा डोकरा लोग भगवान रा नाम दिराता छोरा रा। अपे नौजवानो अपनो नाम किनो चिंटियो न पिंटियो नहीं है, लेकिन अपे अपने टाबरो नाम चिंटिया पिंटिया दिराऊं। पहला रा डोकरा लोग भगवान है, कृष्ण भगवान रा नाम माथे, रामचंद्र जी रा नाम माथे, कन्हैयालाल, गोपाल, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण है दिरावता। हमें टाबरिया रा नाम दिरावे बबलू, झबलू न अप्पा। और माँ बाप री जगह सिखावे डैडी मम्मी, डैडी मम्मी और पप्पा। पहला रा माता बहना रा नाम सीता, गीता, लक्ष्मी, सरस्वती, पार्वती, हमें चिंकीन, पिंकीन, बबलीन, झबलीन, कोई नाम रो ही पतो कोनी है। एड़ा एड़ा तो संसार में नाम आवे रिया। पछे के भगवान अपण माथे कृपा करे, मेह कीकर वरे। एक दिन व्हाट्सएप माथे आयो रो कि बरसात कीकर वे री है मार्च महीने, के भगवान खाना पूर्ति करे रियो पूरी आपो आप री जको, इण वास्ते वे री है, बीजो की नहीं है। तो बड़े भाव रे साथ में दोनों हाथ ऊपर उठा करके जयकारा लगाएं, बोले भाण मात की।